छोड़ी के तू कहाँ जात बारू मरैया में आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे हरिओम छोड़ी के तू कहाँ जात बारू मरैया में सुना ये रसीली मजा बड़ी मिली देहिया नरम कर हो पुआरा बिछा के नीचावे सुता के पुआरा बिछा के नीचावे सुता के तनी हम के गरम कर हो जढ़वाला मजा लेना संगे हमारा प्यार से जढ़वाला मजा लेना संगे हमारा प्यार से छोड़ी के तू छोड़ी के तू कहाँ जात बारू मरैया में आरके छोड़ी के तू कहाँ जात बारू मरैया में आरके मरैया में आरके छोड़ी के तू कहाँ जात बारू डीजे हरिओम छोड़ी के तू कहाँ जात बारू मरैया में हाँ हाँ देख सुना ए हो रानी चढ़ला बाटे ई जवानी चढ़ला बाटे ई सुना ना देख सुना ए हो रानी चढ़ला बाटे ई जवानी ढोड़ी देखा के तू कबले तारा सईबू बोला ना हौ कब चिझवा चिखैबू संगे काटला जाई जानी रानी बच्चा के जड़ा से संगे काटला जाई जानी रानी बच्चा के जड़ा से छोड़ी के तू मरैया में छोड़ी के तू कहाँ जात बारू मरैया में आरके छोड़ी के तू कहाँ जात बारू मरैया में आरके छोड़ी के तू कहाँ जात बारू मरैया में आरके डीजे हरिओम बसंत डीजे हरिओम बसंत मरैया में रे बुचिया पाकल बाटे दुनो आम खाली राइटर इंजमाम खाली राइटर सुनाना पाकल बाटे दुनो आम खाली राइटर इंजमाम जखम उठैले कुनाला कुआरा बाबा कॉमेडियन नीला बेचारा देता गरमी देहिया में तू हो अपना तार से देता गरमी देहिया में तू हो अपना तार से छोड़ी के तू मरैया में छोड़ी के तू कहाँ जात बारू मरैया में आरके छोड़ी के तू कहाँ जात बारू मरैया में आरके आरके रिकॉर्डिंग स्टूडियो लखौरा। कांटेक्ट नंबर 880987 72904।